समाजेरो आराध्य दैवत जगद्गुरु सेवादास महाराज, बामणलाल महाराज, जेतालाल महाराज, सती सामका देवी, भगवान मुंगसाजी महाराज, हरित क्रांतीरो प्रणेता स्वर्गवासी वसंतरावजी नाईक, वस्ती नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष आणि बाहेरगामीती आयेवाळ सेमार कविजन आणि मंडपे माई उपस्थित मारी माता भेन, माय बाप हो, सेवे चरणेर माई नतमस्तक टेकताणी आगेर विचार म व्यक्त करेवाळो छू। अवल हमार गुरु महाराज को, धन्य हा दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला। अनंत जन्म म्हणजे जन्मेन जन्मेरो। एक जन्मेर कोनी, अनंत जन्मेर म्हणजे जन्मेन जन्मेर। जना आज धामणी ये गामेरे माई 20-25 मंडळेरे उपस्थिती छ। केवढा मोठो गायवाळे आणि वस्तीवाळे सुद्धा भाग्य छ। करतानी जास्त वेळ नी लेता, वेळ बंधन छ। सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। भगवान मुंगसाजी महाराज की जय। जगदंबा तारो रूप छ। आखी माये तारो रूप छ। ओ हो रेणु माये जगदंबा तारो रूप छ। आखी माये जगदंबा तारो रूप छ। ओ चराचरे माई किदी तू वास। वा भाई वा। अवतार भगते वास। रेणु माई तारो रूप छ। आखी माई तारो रूप छ। ओ सारी जगेरी जगत जननी। वा भाई वा। अरे महिषासुर मर्दानी रेणु माई तारो रूप छ। आखी माई तारो रूप छ। ओ सेवालालेन भगती दीनी। वा भाई वा। सोबत शक्ती दीनी रेणु माई। रामिका तारो रूप छ। आखी माई तारो रूप छ। ओ राजा शिवाजी रे तू साथ दीनी। वा भाई वा। किलो राजिता दीनी रेणु माई। रामानी तारो रूप छ। आखी माई तारो रूप छ। ओ विष्णु। हा, हा। रेणु माई जगदंबा तारो रूप छ। वा, वा, वा। ए या। हा। हृदय माई तो छीच। हा, हा। हृदय माई छी, छी। छी, तारे शिवाय झाडेरो पान कोनी हालरो। हा, हा। प्रत्येक हृदय माई तू छी, पण प्रत्येक आखीर माई सुद्धा तू छी। तू छी, या वस्तीवाळे हृदय सुद्धा। हृदय छी। वा, वा, वा। जते लगू तू हमारे कडेती दूर व्हेशनी। दूर व्हेशनी ना दूर जर हेगी। हा, तो हमेन ज्ञान लागा कोनी हम। हम कतेरी रेवाळ छेई। छेनी, छेनी, वा, वा। जुने भजनेर माई मार गाय बजाय बार। हा। हाक मारू भायारी मारेली लजा राख मेरे मा। वा। ये हमारे भाई वृद्ध लोक गान की हमेन मालम। हा, हा। जगद्गुरु सेवादास महाराज। हो। सरसी खोळार माई वाजा वजायो। हा, हा। वो वेळेस आदि माया शक्तीन विनंती कीधो की याडी बानी रखाडेवाळ तू छी। तू छी। करताणी मंडळी, हा। गोरमाटीरो पेलो गण। हो। हाक मारू भायारी मावेली लजा राख मेरे मा ईच। वा, वा, वा। कारण, हा, आदि माया शक्तीन विनंती कीधे। हा, हा। आणि आदि माया शक्तीन विनंती करताणी वेळ कमी छ। हा, हा। गणपतीन शब्दरूपी विनंती करताणी। वा, वा, वा। चालू विषय पर राणासिंग भिक्काजी जाधव, तडफदार कास्तकार, जुन्नान जातानी 12 एकर जमीन वारो। हा, हा, वा, वा। अन रोज ओर मार मुलाकात वच। हा। वो हमारे राणासिंग भाऊ सामुती 51 रुपया देगी, बड़ी धन्यवाद दूचू। ओज बरोबर अमर भाऊ चव्हाण, ओरे सामुती सुद्धा 51 रुपया देगी, बड़ी धन्यवाद दूचू। ओज बरोबर, हा, काळू महाराज, ठीक छे। आनंद वाटतो मन। वा, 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 वा। जना केना तो, हा, झाड कलारो पाक पडेवाळो छ। वा, वा, वा। पण, हा, खाती सत्य ते लगू काळू महाराजेरे, हो, श्वासेर माई दम रेवाळो छ। वा, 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 जरूर। वो ते लगू भगवानेर नाम लेतो रेवाळो छ, वो हमारो काळू बापू सामुती सुद्धा 51 रुपया देगी, मळी धन्यवाद दूचू, आपण सर्व अभिनंदन करूचू। गणपतीने शब्द रूपी विनंती करतानी, विष्णु, हो। काळू बापू जना बोलतानी ओर विषय माई काई कहो। हा। तीन पीढी चलेगी कलागो, तीन पीढी। हा, हा, हा। अन तीन पीढी जायेर बाद, हो, चौथे पीढीर माई, हा, आई भायार देवळ बांधेर हमार नायकेर मातेर माई वात बेटी। वा, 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 वा। माय बाप हो। हो, हमार पवार सर। हानू केन हरकत छेनी। हा, हा। वो तीन पीढीरे माई। हो। वडूर मातेर माई वात बेटी, कोनी ई वात खरच। खरच। पण चौथी पीढीर माई जना विजय नायकेर मातेर माई वात बेसगी, हा, म्हणजे ई केन हरकत छेनी, याडी जगदंबा देवी जगद्गुरु सेवादास महाराजेन धामणी ये गांगेर माई गमगो। गमगो, वा, वा। आज हजर। जरूर। ओज बरोबर स्वर्गीय भावसिंग बापू राठोड येनुरी सामुती सुद्धा 51 रुपया देगी, मळी धन्यवाद दूचू, आपण सर्व अभिनंदन करूचू, आगे विषय सामू वळूचू। करतानी विष्णु, हा, बापू केन चलोगो। हा। काई को? हो। मारो खुटा मार हातेती रोप लियू। वा, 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 वा। भायान। हो। वरो खुटा वोर हातेती रोपेर, हा, करतानी विजय नायकेर मातेर माई वात बेटी। वा, वा, वा। ये ना, ये गामे मानगारा बाजारोता। याडी बाई रे देवा बाजारोता। नाने मोठे ओरे नामे बाजारोता। ओ गामे मानगारा बाजारोता। आई बाया रे देवा बाजारोता। नाने मोठे ओरे नामे बाजारोता। ओ वस्तीवाडी नायक कारभारी। आओ। वेगे रे आसामी पुढारी। बोलो, बोलो, बोल। बेस बेसन विचार करालेता। रे मारा गारा वाजारोता। याडी बाबा रे देवा गाजारोता। नाने मोठे ओरे नामे बाजारोता। करतानी चालू विषय पर गजानन भाऊ बाबूसिंग पवार धामणी, ये हमारे बापू सामुती 101 रुपया देगी, मळी धन्यवाद दूचू, आपण सर्व अभिनंदन करतानी माय बाप हो विषय पूरो करूचू। संत केगे, ए बापू थोडसे गडबड मत करो। संत केगे, एकट्याचा नाही हा खेळ, म्हणून जमला मेळ। वा, वा, वा। विष्णु, हा। मंदिर बणायेरे सारू काही कमी ताण पडोच काही? वा, वा, वा। कष्ट भोगेर काम पडो। हो, तो यानी ताण पडे जायनी ना। नायकेन, कारभारीन, आसामीन, पुढारीन, वा, वा। गरीबे घर गे, अमीरे घर गे। हा, हा। माजी सरपंच भारसिंगजी पवार। हा। माजी सरपंच भारसिंगजी भाऊ पवार येरे सामुती 51 रुपया, ओज बरोबर रमेश भाऊ पवार, ओनुरे सामुती सुद्धा। हा, मार जिलकरी कोमल आवाज छ। धन्यवाद। करतानी जिलकरीन 51 रुपया दिने, माय बाप हो, म केनाको, एकट्याचा नाही हा खेळ, म्हणून जमला मेळ। वा, वा, वा। विष्णु, हा। मेळ करेर काम पडो, मेळ। हा, हा। गरीबे घर गे, हा। अमीरे घर गे, हा, हा। हलकेर माते काई, मातेर माई काई लाय? हा। जना म गो। हा। लारे चहा पियेन। हा। मुंगसाजी बाबारो भव्य असो मंदिर ऊंच छ। हा, हा। खरी बापू? वा। एक वेळ डॉक्टर मिसाळे सामू आये तो गजानन बाबारो भव्य असो मंदिर छ। वा, वा, वा। ये मार गोरमाटीर मातेर माई जगदंबा बेटी। वा, वा, वा। करणी कार्या। सेवा भाया लार बिसार दिने। वा, वा, वा। कारण, हा। हे गामे बाला गाला याडी बापूरो देवा। नामे बोटे बोले नामे। वस्ती वाडी रची दे एका बेरा। हलके मोठे ओकी दे तारा तारा। बोला, बोला, बोल। तेरे रो मारो रे माई वसरोचा। ए काले मानागारा वसरोचा। याडी बाबारो देवारा वसरोचा। नाले मोठे ओले नामे। करतानी चालू विषय पर शिवलाल भाऊ चव्हाण हमने एरे सामुती 51 रुपया देणगी माई धन्यवाद दूचू, आपणो शुभ अभिनंदन करूचू। आणि मायबाप हो, समाजेरो, समाजेरोच कोनी तो शेरो। साडेरो कारभारी प्रल्हाद भाऊ चव्हाण ओरे सामुती 21 रुपया देणगी। बोल बरोबर, मन हरदारो तो। मन हरदारो तो, पण मको धर्म संकटे पड जाय। कमी वेगे पण। करतानी तुकाराम भाऊ चव्हाण मारो जुनो मित्र। एरे सामुती 21 रुपया देणगी मळे, धन्यवाद दूचू। तांडेरो नायक प्रभु, ई सद्बंधू देस, ई विचार देस। वा, वा। मार धामणी नायकेर तांडेन। वा। ओरो पूरो तांडो पकोडार माई रकाडी। ई सद्बुद्धी सद्विचार देतानी ओरो तांडो आचो चलाय। ओरे सामुती 51 रुपया देणगी मळी। ओज बरोबर वसंता भाऊ चव्हाण, ओरे सामुती सुद्धा 51 रुपया देणगी मळी। मंडळी, धन्यवाद दूचू। करणी विष्णु। हा। राम नामेरी मारू तुकारी। सणलो रे भिया नर आणि नारी। आहा। अब सेज भजा हरी हरी रे। एक नाम तारे। अन बोलो, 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 बोलो रे, एक नाम तारे। ओ भाया नामेरी मारू तुकारी। वा भाई वा। सांभळलो भिया नर आणि नारी। बोलो, बोलो। अब सेज भजा सेवा हरी रे, एक नाम तारे। बोलो, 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 बोलो रे, एक नाम ध्रुव बाळ 5 वर्षेरो। वा भाई वा। आपण बोलायचा के पण। हा। एके नामे पण बोलायचा। एके नामे, वा, वा, वा। ध्रुव बाळ रे 5 वर्षेरो। बोलो, बोलो। कीधो स्मरण मु श्री रामेरो। आहा। होरी अडळ पदेरी तयारी रे, एक नाम तारे। बोलो, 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 बोलो रे, एक नाम तारे। रामाच्या नावाने कोण वाया गेला? हा, पाषाण तळले. पाषाण तळले. पाण्यामध्ये. मंडळी, नामेर माई एवढी शक्ती छ। अति ताकद। नामेर माई काही ताकद जो कोण घ्यायचा। हा। ध्रुव बाळ 5 वर्षाचे, हा। करी स्मरण श्रीरामाचे, वा। मोक्ष पदाचे अढळ पदाचे। वा, शाबाश। ध्रुव बाळ 5 वर्ष असतानी हा, हा। एके नामेर भक्ती किदो। हा। अढळ पद गाठ लिदो विष्णु। हा, हा। कारण हो। हिरण्यकश्यप प्रल्हादेरो बाप। हो। कोणी किदो रे बेटान ओरे माप। ओन जेलेम फेकेरी तयारी रे। एक नाम तारे उचलावा रे। बोलो, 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 बोलो रे। एक नाम तारे उचलावा रे। ओ, हीरा छोरीन दिने ते जेल। वाह भाई वाह। प्याला दिकायो अमृतेर। बोलो, बोलो। राम टाळ खाने पर एक तारी रे। एक नाम तारे उचलावा रे। बोलो, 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 बोलो रे। एक नाम तारे उचलावा रे। ओ, राजा रतन सिंगेर छोरी नामेर माई दंग वेगी। हा, हा। याडी मनाई, बाप मनायो। हो। मानेन तयार छेनी। छेनी, छेनी। जहर देना के। हो। हातेर माई प्याला लेलदी। वाह, वाह, वाह। प्यालार माई देखी तो भगवान कृष्णा मुंडेन बासरी लगातानी मीराने इशारो कररो छ। हात पेर कर। ए मीरा। हो। पी, तारे कुटेलार म छू। वाह, वाह। मंडळी, हा। येने कच, जाको राखो साइयां उसे मार सके ना कोई। जिस पर सब दुनिया उल्टी बोले तो बालन बांका। मीरा जहर पिलदी। हा, हा। अन पिलेर बाद हो। गलीती निकळी, गलीती। गली, गलीती, वाह, वाह। हरिन लीदी बोल, बाई मा गोविंद लीदी बोलाया। आओ। हरिन लीदी बोला, बाई मा गोविंद लीदी बोलाया। ओ, मंडळी, वेळ कमी छ, वेळ वेगी। करतानी पडारी मारे बाबा लाले आलो। वजायो वाजो। कुण वजायो वाजो वाजी।